अरे, मछरी, मछरी, मछरी। अरे, अरे, अरे। माटी लो उतारा था तिहा। कलेश्वर मंदिर शिव धाम। अरे दादा रे, कई गजब ना। हाँ, आराम से। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। लक्ष्मीकांत सिन्हा के एक नए वीडियो में एक बार फिर से स्वागत है। तो संगवारी हो, अभी तक हमारे चैनल ला लाइक और सब्सक्राइब नहीं करे हो ना, तो सबसे पहले हमारे चैनल ला लाइक और सब्सक्राइब कर देव और ज़्यादा से ज़्यादा ना अपन संगी संगवारी मन करा शेयर घलोक कर दहू। और अभी हमन आए हावन जो है हमार भैया बर जो है दवा खोजे बर आए हावन। का दवा खोजे बर आए हन, तेला भैया से जाके पूछथन। काला हमन जो है मंदिर आ गए हन, महाकलेश्वर मंदिर शिव धाम। देख सकते हो संगवारी, कुछ इस प्रकार से यहाँ के मंदिर है। एनिकेट आ गए हावन न भैया, कहाँ के एनिकेट हरे? दरगाहन के एनिकेट आ गए हावन। जो है यहाँ कतका ठक जो है लगे हुए हावे, तेल देखथन गेट, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, कुल मिला के 15 गेट बने हुए हावे। और देख सकते हो भाई मन जो है नहात वहात हावे। पानी है जी। अरे दादा रे, कई गजब ना। हाँ, आराम से। ओ भाई साहब, दाऊ चल नहाबो का दाऊ? दाऊ नहाबो का? कैसे भैया, नहाबो का? नहात नहीं है, बस नहात हावन ना। पूरा अंदर क्लियर दिखत होही संगवारी हो, देख सकत हो। कई दिखत है अंदर से, देख तो। कई लगत हे, देख ले। अरे, मछरी, मछरी, अरे मछरी। अरे, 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 दादा रे। लाइव देखा, लाइव देखा, लाइव देखा। अरे, माय गॉड। डर जाएगा, डर जाएगा, डर जाएगा। भैया ले तो एक ठक उही वाला ला भी बोला थे, छत्तीसगढ़ के लइका हो दाई, एला बोलते एकदम मस्त लगथे तोरा। छत्तीसगढ़ के लइका हो दाई, जी हाँ, जनमे चारों भैया। हाँ। आहा नरवा ढोरगा में, इहाँ देखत हन मछरी के लहरा, मछरी के लहरा। वाह, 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 क्या बात है। देख सकते हो संगवारी हो, और हमारे साथ में आया हवे गजेंद्र ब्लॉगर, जो यूट्यूब के फेमस ब्लॉगर। फेमस ब्लॉगर, वो आज मछरी खाऊं ऐसे करके आए हवे। अब छत्तीसगढ़ के फेमस है दाई, इहाँ जनमे चारों भैया। अब एक गाँव मोर तनी ला सुन लेव, छत्तीसगढ़ के लइका हो दाई। माटी लो उतारा था तिहा। कैसे? काला खोजत हस, साईं? काला खोजत हस? कैसे? काला खोजत हस? पैसा। पैसा खोजत हस? मिल गे संगवारी हो पैसा। अरे दादा रे, खोजत हे संगवारी हो पैसा। पानी में नहीं रहे ना? नहीं रहे कथे, देखे पैसा, पैसा पानी में नहीं रही जी। ये हमन ह जो है रील शूटिंग करत हावन, देख सकते हो कहाँ पे हमन रील शूटिंग करत हावन। कहाँ रे भैया, यहाँ ये बोल दे जाए तो ये अरे पूरी। पूरी नहीं है, हे। जगन्नाथपुरी। का बोलथे ओला, भुलात हों। ये हमन हावन रेगिस्तान, छत्तीसगढ़ के एक रेगिस्तान भी बोले जा सकथे एला। अभी देख सकते हो हमन ह जो है अभी रील शूटिंग करत हावन। हमर छत्तीसगढ़ के रेगिस्तान में जो है रील शूटिंग चलत हाबे, देख सकते हो। अब हमन के रील शूटिंग चालू, चल चालू कर, चल भैया। हमन के छत्तीसगढ़ी जो है गाना में जो है रील शूटिंग हमन के चलही। जो है भैया भी देखत हे अपन भैया, भैया का रील बनाही तेला। नदी मनावे घलो हाली तारी गाड़ी वाला। हाँ। संगवारी हो, यहाँ तो पूरा पानी में खुसर के निकले ला पड़त हाबे, मजबूरी के नाम कथे महात्मा गांधी। अरे दादा रे भैया, खतरनाक ठंडा है पानी हा भैया, खतरनाक ठंडा है। कई गजब। गोल घूमना एकदम रफ्तार से घूमना जी। हाँ, रुक जा, रुक जा। रुक जा, रुक जा, कैमरामैन अभी थोड़ा। चप्पल में ना। हाँ। क्या गोल से घूम। अर्ध गोल के हमारा। हाँ, नहीं, आ तो चल ना। मोला एकर साथ साथ घूमे पड़थे। संगवारी हो, अभी जाके और बातचीत करबो, देखथन कि वाह भैया, कैसे हे गा रेट ह गा? कैसे हे रेट ह ये सब सामान के? वीडियो बनात हों, वीडियो देखहू, यूट्यूब में होगा। है, कैसे हे रेट मन ह कथों? पब्लिक मन देखही तब फिर सामान ल लिही तोर करके बोलत गा। हाँ। आ गा भैया, कैसे कैसे हे गा रेट ह गा? कैसे कैसे हे रेट ह? ये रे सब सामान मन के। वीडियो बनात हों, वीडियो में आबे। हाँ।